1145 सहायक शिक्षक एलबी ल लगिस बड़का झटका, पदोन्नति आदेश ल करे गइस निरस्त। अब काउंसलिंग के माध्यम से पदोन्नति करे के निर्देश। कोरबा कलेक्टर कार्यालय से जारी आदेश के मुताबिक पदोन्नति आदेश म विसंगति ल देखत करे गइस निरस्त। मुंगेली म सीएम बघेल के निर्देश के होइस असर। कलेक्टर राहुल देव सड़क मार्ग के दुरुस्तीकरण बर जिला चिकित्सालय से खर्राघाट होत हुए मुख्य मार्ग के करिस निरीक्षण। सड़क निर्माण बर 13 लाख के दिहिस मंजूरी। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र के सेंद्री कना रतनपुर कति ले आवत ट्रेलर ह बाइक सवार तीन लोगन ल मारिस टक्कर। बाइक चालक के होइस मौत, उहें दू के हालत हे गंभीर। गुस्साए ग्रामीण करिन चक्का जाम। सेंद्री हाईवे म लगे रहिस वाहन के लंबा कतार। बिलासपुर सरकंडा स्कूल म पदस्थ किडनी पेशेंट टीचर के मार्मिक वीडियो सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल, जेमा टीचर अपन पीड़ा करत हे व्यक्त। दिव्यांग टीचर राजेंद्र धर शर्मा के दूरस्थ गांव म ट्रांसफर कर दिए जाए ले इलाज कराए म होवत हे दिक्कत। टीचर अपन ट्रांसफर रुकवाए के करत हे अपील। महासमुंद के भदरसी चौखड़ी बागबाहरा थाना क्षेत्र म अनियंत्रित ट्रक के ठोकर ले दू युवक के होइस मौत। हादसा के बाद ट्रक चालक होइस फरार, पुलिस ड्राइवर के करत हे तलाश। पेंगोलिन के तस्कर करत तीन आरोपी ला गरियाबंद पुलिस करिस गिरफ्तार। पेंगोलिन ला अवैध रूप से बिक्री बर ग्राहक के तलाश म नगरी धमतरी क्षेत्र ले गरियाबंद कति आवत तस्कर मन कना ले पुलिस ह 6 लाख रुपया कीमत के पेंगोलिन करिस बरामद। रायगढ़ म अवैध शराब निर्माण, परिवहन अउ भंडारण ऊपर लगातार कार्रवाई हे जारी। ग्राम भकुर्रा के जंगल म 6000 किलोग्राम महुआ लहान, 400 लीटर अवैध महुआ शराब के साथ भारी संख्या म शराब बनाए के सामान करे गइस जब्त। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र म रेकी डॉक्टर ह अपन आप ल एंटी करप्शन ब्यूरो के अफसर बता के ओडिशा के मेडिकल स्टूडेंट ले 9 लाख रुपया के करिस ठगी। छात्रा अउ पिता ल सरकारी नौकरी लगाए के झांसा दे के आरोपी थालेश्वर प्रसाद शर्मा ह पइसा लेके होइस फरार। कोरबा के उरगा से हाटी मुख्य मार्ग म सलिहा भांठा से भैसमा के बीच सड़क म खड़े ट्रक ल एक चलत ट्रक ह मारिस टक्कर। हेल्पर के सिर धड़ से होइस अलग। गाड़ी के दूनों ड्राइवर होइस फरार। करतला थाना के पुलिस टीम करिस रेस्क्यू।